कैसा लग्गा गोरिये प्हाड़ें दा बस्सना, दिल लुट्टी लै गेआ तेरा हस्सना। इक नार बैठी दी हस्सा दी बड़ी गै जोरै दी, पर पुच्छी लैन्ने आं, पर खाल्ली इलाका छड्डियै प्हाड़ी इलाके च आई दी ऐ। एह् कंढी इलाका ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? श्वेता। श्वेता जी, सुनेआ भई प्यौकिये पंजाब च न। हां जी। ते ब्याह् साढ़े डोगरें दा होए दा। हां जी। ओह् बी मंडी कैह्ली? हां जी। संगवाली मंडी, ओह् सॉरी, संगवाली मंडी। अहें, मंडी जेह्ड़ी बी होग ते इक्कै लेई ऐ, भामें सांबे दियां मंडियां सारियां। हां जी। ओह् खाल्ली इलाका ते एह् थोह्ड़ा हारा इ'यां प्हाड़ी इलाका, हां जी। कनेहा लग्गेआ? बड़ा सोह्ना लग्गेआ ऐ, क्योंकि इत्थूं दा जेह्ड़ा वातावरण ऐ ना, मतलब कि इन्ना अच्छा ऐ कि जिसलै सवेरे उट्ठो, फ्रैश हवा दिक्खने नूं मिलदी ऐ, और ओह्दे नाल इन्नी शांति मिलदी ऐ मन नूं कि जेह्ड़ा साढ़ा पूरे दिन दा दिनचर्या होंदी ऐ, ओह् बड़ी शांत, ठंडे सुभाऽ नाल शुरू होंदी ऐ। नहीं, सुभाऽ और अपना साढ़ा ठंडा, अपना सुभाऽ अपना बी ठंडा हो जांदा ऐ ते फिर पूरा दिन जेह्ड़ा होंदा ना, मतलब कि इन्ने अच्छे तरीके नाल निकलदा ऐ ना, आस्सै पास्सै जेह्ड़ा वातावरण ऐ, शुद्ध ऐ। साढ़े पंजाब च इकदम प्लेन ऐ, उट्ठो ते घर ही घर, बिल्डिंग जो बी ऐ, छत्त बगैरा ओही नजर आंदी ऐ। हां, सब कुछ, ओह् बी घरां तो दूर होंदे, टाइट जगह होंदी ऐ। जी। हां, मतलब कि घर ना घर जुड़े होंदे ऐ, गलियां ना गलियां होंदियां ऐ, पर इत्थै इदां दा म्हौल ऐ कि जिद्दां हून दिक्खो, तुस साढ़े सामने दिक्खी सकदे ओ, किन्ने पेड़, नैचुरल हवा सानूं आए करदी ऐ, जेह्दे नाल कि सानूं काफी अच्छा लगदा ऐ। मैनू ते इन्ना वधिया लग्गा ना इत्थूं दा म्हौल, इद्धर दे लोक, और खास करके जेह्ड़े मेरे सस्स ससुर जी ने, उन्हां ने कदी मैनू अपने मम्मी पापा दी कमी निं मसूस होन दित्ती। मतलब कि मैनू ते इन्ना अच्छा। इक चीज ऐ, हां। ओह् प्लेन इलाके दियां सस्सां ते कंढी इलाके दियां सस्सें च कोई फर्क लगदा? नेईं, मैनू ते कोई निं लग्गा, क्योंकि मेरी जेह्ड़े मम्मी जी ने इद्धर वाले, सासू जी ने, ओह् ते बिल्कुल, में की आखां कि बिल्कुल अच्छे ना ओह्। कुड़िये आखदे भई कंढी दे सप्प बिच्चू जेह्ड़े होंदे न, जैह्र बड़ा होंदा। नेईं, में एह् गल्ल बिल्कुल निं मनदी, मतलब कि ऐसा कुछ निं ऐ। कुसै कोई मंत्र ते निं किल्ली लेआंदे दा? हां, ओह् ऐ। ओही सोच लो तुसीं। नेईं, बड़े डैडी जी बी ऐसे न कि जिसदा मेरे पिच्छे पापा जी, शायद उं'दे तो बी ज़्यादा उन्होंने कीता। कुछ मेरे च कमियां, क्योंकि में इक पंजाब दी रैह्न वाली आं और इत्थूं दे कल्चर अपनान च मैनू काफी टाइम लग्गा। में निं एह् कैंह्दी कि नेईं, बट साढ़ा एह् ऐ कि असीं थोह्ड़े खु'ल्ले सुभाऽ दे होन्ने आं, जो बी ऐ मूंह् ते होंदा ऐ, पर नेईं, इन्हां ने मैनू जिद्दां बी ऐ ही उद्दां एक्सैप्ट कीता। थुआढ़ा आखने दा मतलब इद्धर आह्ले घुंडी रखदे न थोह्ड़े रेह् अंदर? नेईं, बिल्कुल निं, बिल्कुल घुंडी निं, बिल्कुल साफ दिल दे। इक चीज ऐ खास करियै, हां जी। बचपन च कोई गलती होई जा, मां चंड धप्फा लाई ओड़ै, हां जी। मन खराब निं होंदा, हां। हस्सियै निकली जंदा। हां जी, हां जी। सस्स कुसै गल्ल पर निक्की हारी घरैखी चढ़ै ते केह् होंदा? ओह् फिर मेरे को बी भलोई जंदा। पर ओहो जी कोई गल्ल निं, उ'नें कदी बोलना ही निं होंदा। अच्छा, पर तुस एह् मन च निं रखदे, जो आया ते कड्ढ लैंदे ओ? ओह् उस्सै टाइम मम्मी होरां ने बोल के, पर एह् ऐ कि उन्होंने कदी अज्ज तक बोलेआ ही निं। हां, साढ़े कोल गलतियां होइयां, पर इ'यां निं जताया उ'नें कि जिस तरह इक रोह्ब नाल निं जताया, इ'यां बोलेआ होऐ कि नेईं, इद्दां ते इद्दां। पर गलतियां मेरे कोल बड़ियां होंदियां, बड़ियां कीतियां, पर कदी एहो जेहा निं होएआ कि उ'नें कदी इक गल्ल होर खास करियै, साढ़े कंढियें दे मियें ते थुआढ़े खाल्ली जेह्ड़े मुच्छें दी बट्ट चाढ़ने आह्ले, ओह् चंगे न जां इद्धर आह्ले मिट्ठे न थोह्ड़े? नेईं, नेईं, मेरे हस्बैंड तो बड़े अच्छे न। में आखांगी कि एह् बड़े अच्छे न। ओह् अच्छे हे जां तुसें अड़ियै काबू करी लेआ तां अच्छे? नेईं, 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 एह् अच्छे न। आखदे पंजाबी जेह्ड़ा, ओह् मूंह फट्ट होंदा, मूंह पर गल्ल करदा ऐ, ते केईं दाड़ा बी सुट्टी ओड़दा केईं बारी। हून दाड़े कन्नै ते नेईं साढ़े मियां होरें ठंडा करी ओड़ेआ तुसें, जां प्यार कन्नै? नेईं, नेईं, एहो जी कोई गल्ल निं ऐ। इं'दा सुभाऽ वैसे ही शांत ऐ। हां। ओह् मतलब तुसें पैह्ले गै कोई ऐसे जेल्लै गुण मलाए हे, उसलै दिक्खी लेआ भई शांत रूह आह्ला लब्भना सानूं। इक चीज होर ऐ कि केईं बारी अस दिक्खने आं भई जेल्लै कुड़ी मुड़े दा टेवा मिलदा ऐ। हां जी, ओह् एक्चुअली मेरी मासी ही रिश्ता करान वाले। अच्छा। उ'नें पता ही कुड़ी मेरी एहो जी ऐ ते उ'नें रिश्ता बी एहो जेहा तुप्पेआ। अच्छा, गुण मलाए हे? हां, मलाए होने मासी ने गुण पिच्छे। किन्ने गुण मिले हे थुआढ़े? साढ़े मिले हे 23.5। 23.5। हां जी। ते सस्स नाल? सारे मिल गे दे, 32 दे 32 गुण। सस्स नाल बी टेवा मलाया सी? उं'दे नाल 32 नाल 32 मिल गे दे। ओह् बाद च ज्यादा मिले। बिल्कुल दोस्तो, सच्ची गल्ल ऐ। अस मजाक आह्लियां गल्लां 50 करने, पर जिस घर दे बिच अगर कोई औरत प्यार कन्नै मां प्यो कन्नै रवै, सस्स सौह्रे कन्नै रवै, ओह् घर सुखी रौंह्दा। हमेशा इ'यै लेह् हसदे खेढदे चेह्रे लभदे रौंह्दे न कि घर च कोई मत्थे पर त्रिबड़ी निं रौंह्दी। साढ़ा प्रयास होंदा कि गल्ल गल्ल च समाज गी सनेहा देना। अगर कोई सस्स बिंद किश आखै बी, घरैखी बी चाढ़ै, ते अग्गुआं हस्सियै दंद कड्ढी ओड़ो, ते मेरे ख्याल च लड़ाई निं होंदी। ते इक होर सोह्ना जेहा हून गीत सुनने सारें कोला, ते फिर कुसै होर मन टटोली उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना।